कि ये बबुनी अपना जवानी के दुकान मत करा, ई बड़ा बढ़िया चीज एक जियान मत करा। तनकी फंजरे आ जा काटा कि गौतम राहुल के मुआवत रे बारू अब हई पूरा भैयन के परेशान मत करा। कि पानी में पत्थर के फूले के ना चाहिए, कि ढेर धन दौलत पाके कब फूले के ना चाहिए। और प्यार कलाए रानी हमारा दूर कबहू हमरा से रहे के ना चाहिए। तनी सर्दी हो गई बा, आवाज लागत अगर कोनो त्रुटि होई तो भाई के छोट भाई समझ के आशीर्वाद देव जा। हाँ तो गर्मी में तारा सर्दी होला, सही बात बा। 6 महीना खराब रहे लगा कैसे बात फिर भी रउआ ढेरों भर हो गल बनी का, बड़ा डिस्टर्ब करत तनी रउआ भैया तन किन करे के साइड में ले ला जा। ऐसे कि बड़ा जे कइले बा उ जानता, बिगाड़े में 1 मिनट के केहू के टाइम ना लागे। जाए तो ऐसा नहीं सब लोग मिले लंजा हर जगह। कि धीरज धरावा ताड़ा हमें फुसिलावा ताड़ा। आजकल मोबाइल के इतना क्रेज हो गई बा राहुल भैया कि मोबाइल में अगर नेट ना रहे तो काम ना चली। सही बात, ध्यान देने के बात की डिब्बा हो जाए। अब मेहरारू के अगर उठलाली या पाउडर घट जाई आ 200 रुपया जेब में रही और वही घड़ी नेटो खत्म भई रही तो पहले क्या भरावल जाई भैया, रिचार्ज लो साथ देवे के भाई के अपना। कि धीरज धरावा ताड़ा हमें फुसिलावा ताड़ा और की पूछी तुहर बतिया कि राजा तोहर मोबाइल भइल बा सवतिया। कि धीरज धरावा ताड़ा हमें फुसिलावा ताड़ा पूछी धरावा ताड़ा हमें फुसिलावा ताड़ा पूछी धीरज धरावा ताड़ा हमें फुसिलावा ताड़ा पूछी तोहार बतिया कि राजा तोहार राजा तोहार मोबाइल पर
के तुम्हें कौन पैसा दिला कैसे ओकरे से तुम आ जाई कुल के ले लो हमारा के तुम्हें कौन पैसा दिला ओकरे से आ जा कुल के ले भाई ना अरे भाईले बतो के बीमारी दिले बम बैलावा बिगाड़ी कहीं करे न तू जतिया हो कि ये बबुनी सुना है नहीं आवाज आता नहीं की देखा तनी अपने में परेशान बाड़ू थोड़ा सा कि कोना में भरली कि झोरा में भरली झोरे में ना होगा तो बूढ़ा कि मन करे कि तोहके कटोरा में भरली देखी के आँख चार गो हो जाले मैडम मन करे कि तुहरा के बोरा और कि धीरज धरावा तारा हमें फसिलावा तारा बूझी तुहरे बतिया धीरज धरावा तारा हमें फसिलावा तारा बूझी तुहरे बतिया भैया कि राजा तोहारो मोबाइल मोर कि राजा तोहारो मोबाइल और भइल बा